सजनों, मौका रहेगा कि जब कौरव पांडवों के युद्ध को चलते चलते 15 रोज हो जाते हैं और 15 रोज के युद्ध में 10 रोज का युद्ध पितामह भीष्म ने किया। पितामह भीष्म भी 10 रोज का युद्ध करके वीरगति को प्राप्त हो गए। पितामह भीष्म के मर जाने के बाद दुर्योधन ने अपनी सेना का सेनापति कुलगुरु द्रोणाचार्य को बनाया। 5 रोज द्रोणाचार्य ने पांडवों से युद्ध किया, आखिरकार वो भी वीरगति को प्राप्त हो गए। दुर्योधन की भुजाएं टूट गई। कहने लगा कि दोनों महायोद्धा इस वीरगति को प्राप्त हो गए, अब सेना का सेनापति बनाऊं तो बनाऊं किसे? सारी सेना को अपने शिविर में इकट्ठा कर लिया और एक बात का प्रस्ताव रखा कि पितामह भीष्म भी गए, कुलगुरु द्रोणाचार्य भी मारे गए, सेना का सेनापति किसे बनाऊं? पूरे शिविर में एक ही नाम सबसे ऊपर आया, एक नाम ऊपर उभर के आया कि युवराज दुर्योधन, अगर पांडवों से विजय प्राप्त करना चाहते हो और पांडवों से जंग जीतना चाहते हो, तो अपनी सेना का सेनापति सूरवीर दानवीर कर्ण बलि को बना दो। इतना सुनते ही दुर्योधन ने अपनी सेना का सेनापति कर्ण को बना दिया। और जब सेनापति का ताज कर्ण के सिर पर रख दिया, तो पांडवों के शिविर में खलबली मच गई। और श्री कृष्ण भगवान कहने लगे कि अगर कल सूर्य निकलने से पहले, अगर कल सूर्य निकलने से पहले कर्ण के पास जो गुरु परशुराम के दिए हुए पांच बाण हैं, अगर वो नहीं आए, तो कल के युद्ध में कर्ण पांचों पांडवों का सफाया। राजमाता बुआ कुंती के पास श्री कृष्ण कन्हैया जाते हैं और कहने लगे कि राजमाता बुआ कुंती, कि हाँ केशव, कि जो बरसों से तूने भेद छुपा करके रखा, आज उस भेद को खोलने का समय आ गया है। कि वो कैसे? कि कौरव दल की सेना का सेनापति कर्ण बलि को बना दिया गया। कर्ण बलि तुम्हारा बेटा है और कर्ण बलि के पास पांच शक्ति ऐसी हैं कि अगर कल के युद्ध में सूर्य निकलने से पहले अगर वो पांच शक्तियां नहीं आई, तो कल के युद्ध में तुम पांचों बेटों से हाथ धो बैठोगे। कि कन्हैया, क्या करूं? कि कर्ण बलि के पास जाओ, वो सारा भेद खोल दो जो अपने सीने में तुमने दबा करके, छुपा करके रखा। अगर पांचों बेटों को जिंदा देखना चाहती हो तो ये काम तो मेरे कहने से करना होगा और सूर्य निकलने से पहले करना होगा। साथियों, नंगे पैर राजमाता महारानी कुंती कर्ण के शिविर में पहुंच जाती है सूर्य निकलने से पहले। और क्या कहते हैं कर्ण और क्या कहती है कुंती, यहाँ सवाल जवाब होंगे दोनों के। आइए, मेरे द्वारा और मन्नू चौधरी के द्वारा बड़ी सुंदर, बड़ी ऐतिहासिक, बड़ी मार्मिक रागनी आपके बीच में। हेलो, आओ, आओ महारानी कुंती, आओ। कर्ण के शिविर में तुम्हारा भव्य स्वागत है। ये सूत पुत्र कर्ण महारानी कुंती का स्वागत करता है और महारानी कुंती को प्रणाम करता है। कर्ण, तेरा स्वागत सत्कार और तेरा प्रणाम मुझे स्वीकार है। कहो महारानी कुंती, आज मेरे पास तुम्हारा किस तरह से आना हुआ? आज मैं तुम्हें एक भेद बताने के लिए आई हूँ। एक सूत पुत्र के पास पांडु की महारानी, पांचों पांडवों की माँ खुद चल करके नंगे पैरों आई है, वो भी एक सूत पुत्र के पास। एक भेद बताने के लिए। मुझे एक भेद बताने के लिए आई हो? हाँ कर्ण। वो कौन सा भेद है? कि जिसे तुम बार बार अपने मुख से महारानी कुंती, महारानी कुंती कह रहे हो, हाँ, हाँ। वो महारानी कुंती होने के साथ साथ तुम्हारी सगी माँ भी है कर्ण। तेरे जीवन की यही सच्चाई है कि तू कोई सूत पुत्र नहीं, तू कुंती पुत्र है, तू क्षत्रिय पुत्र है कर्ण। जिसे मैं अपने मुख से महारानी कुंती कह रहा हूँ, वो महारानी कुंती नहीं है। नहीं। अरे, तुम महारानी कुंती हो, महाराजा पांडु की महारानी हो। लेकिन उसके साथ साथ तेरी सगी माँ भी है ये कुंती। पांचों योद्धाओं की माँ हो तो पांचों योद्धाओं की हो, महारानी हो, पटरानी हो तो राजा पांडु की हो। मैं तो एक मामूली सा सूत पुत्र हूँ। एक सूत पुत्र की माँ महारानी कैसे हो सकती है? सुनिए मेरी बात। बोल कर्ण। सुनो। हो। प्रणाम करे तुझे, और ये राधा सुत दानी। माता कह के बोल लाडले, हट के तेरी वाणी। हो माता कह के बोल लाडले, हट के तेरी वाणी। और हाथ जोड़े प्रणाम करे रे, हाथ जोड़े प्रणाम करे तुझे, ये राधा सुत दानी। माता कह के बोल लाडले, हट के तेरी वाणी। हो माता कह के बोल लाडले, हट के तेरी वाणी। Hello, hello, hello. Hello, hello, hello. देख मैं मामूली सूत पुत्र, देख मैं मामूली सूत पुत्र, तन्ने कैसे कह दूं माता। सूत पुत्र ना, सूत पुत्र ना, सूरज सुत म्हारा, माँ बेटे का नाता। सूत पुत्र ना, सूरज सुत म्हारा, माँ बेटे का नाता। मन्ने क्यों हमदर्दी दिखा रही, मन्ने क्यों हमदर्दी दिखा रही, यो भेद समझ ना आता। दिल पे भारी चोट लगी, मेरा फटा कालजा जाता। दिल पे भारी चोट लगी, मेरा फटा कालजा जाता। और सर नीचा क्यों कर राख्या रे? सर नीचा क्यों कर राख्या, तन्ने सर नीचा क्यों कर राख्या, तू तो पांडु की महारानी। माता कह के बोल लाडले, हट के तेरी वाणी हो। माता कह के बोल लाडले, हट के तेरी वाणी। महारानी कुंती, शायद तुम नहीं जानती कि मेरी माँ कौन है और मेरे पिता कौन है। तेरी माँ कुंती है कर्ण। नहीं, मेरी माँ कुंती नहीं। और कौन है? मुझे पता है कि मेरी माँ कौन है तेरी माँ? और हो सकता है कि मेरी माँ मुझे जन्म देने के उपरांत शायद भगवान की प्यारी हो गई हो, लेकिन वो भी माँ होती है। कि बाल न बांका हो सकता जब हर की ठीक निगाह हो सै, कि बाल न बांका हो सकता जब हर की ठीक निगाह हो सै, और जन्म देणिया अगर मरे तो पालणिया भी माँ हो सै। लेकिन तुम मेरी माँ नहीं हो। बोल करण। पिता अधिरथ है मेरे, दिखे पिता अधिरथ है मेरे, राधे ने गोद खिलाया। राधे ना, तू कुंती सुत, मन्ने पेट पेट फाड़ के जाया हो। राधे ना तू कुंती सुत मन्ने पेट फाड़ के जाया। तूने पेट फाड़ कर मुझे जाया? हाँ करण। अरे एक बात और बता दे। बोल। तेरी छाती फटी नहीं, फिर तेरी छाती फटी नहीं, तन्ने क्यूकर मैं ठुकराया? कुआरी ने, कुआरी ने, अरे कुआरी ने पैदा करके तू गंगा बीच बहाया हो। कुआरी ने पैदा करके तू गंगा बीच बहाया। और तेरे जैसी आज तलक तेरे जैसी आज तलक, मन्ने तेरे जैसी आज तलक ना देखी बेटे खाणी। माता कह के बोल लाडले, खटके तेरी वाणी हो। माता कह के बोल लाडले, खटके तेरी वाणी। ये बात। ओ भाई, खड़े हो। ये बात है। हाँ। और 1500 रुपए पहले, 200 रुपए हम दोनों कलाकारों को इस बात पर खुश होकर के आदरणीय राजपाल पंच लोहाणा से और भाई रमेश सरपंच लोहाणा, जो स्वतंत्रता सेनानी प्रभाती लाल जी के सुपुत्र हैं, वो 100-100 रुपए से हम दोनों कलाकारों का मान सम्मान कर रहे हैं। बार बार धन्यवाद। तुमने पेट फाड़ करके मुझे जन्म दिया। हाँ, करण। क्या तुमने मुझे 9 महीने गर्भ में रखा? हाँ। अपने खून से सींचा, बड़े बड़े दुख और दर्दों को सहा और जन्म दे दिया। हाँ, करण। क्या तुमने मुझे संदूक में बंद करके गंगा नदी में फेंक दिया? हाँ, करण। क्या मुझे ये बता दे कि माँ का यही धर्म और यही कर्म और यही फर्ज होता है? एक माँ का यही कर्म और यही फर्ज फिर नहीं तुमने मेरे साथ ऐसा सौतेला व्यवहार क्यूकर किया? मेरी कुछ मजबूरियां थी। तेरी मजबूरियां थी तो मेरा भी जवाब सुन ले। बोल। कि 9 महीने तक तन्ने रख्या गर्भ में, कि 9 महीने तक रख्या गर्भ में, तन्ने पाया कष्ट भतेरा री, तन्ने अपने जीवन में किया उजाला, मेरे जीवन में किया अंधेरा री। और जा, मैं तेरे लेके उस दिन मर गया जब ठा गंगा में गेर्या री, जब ठा गंगा में गेर्या री। नहीं करण, मैं मानती हूँ कि मुझसे गलती हुई है, लेकिन मैं तुझे बता चुकी हूँ कि जब मैंने तुझे जन्म दिया था, तो मेरी कुंवारी की अवस्था थी। अच्छा। अरे, दुनिया की लोक लाज के कारण आज तक मैंने ये भेद छुपाया और तुझे गंगा नदी में भी बहाया। मुझे माफ कर दे करण, अपनी माँ को एक बार माँ कह के बोल दे। दुनिया के लोक लाज और डर और भय के कारण तुमने जन्म दे करके मुझे गंगा नदी में बहा दिया। हाँ। क्या आज तुम्हें दुनिया वालों से डर नहीं है? आज नहीं है। आज कोई लोक बहुत लाज दिन छुपाई ये बात, लेकिन अब नहीं छुपा सकती करण। और तुम्हें गंगा नदी में मुझे बहाने की बहुत बड़ी मजबूरी थी, तो साफ साफ शब्दों में कह दूं, आज मेरे पास आना, तुम्हारा आज मेरे पास आना, ये मीठी मीठी बातें बनाना और ये सारा रहस्य रे सारा भेद बताना, आज भी कोई ना कोई तुम्हारी बहुत बड़ी मजबूरी है। करण, मेरी मजबूरी कोई नहीं है, और समझा जाए तो मजबूरी भी है। मैंने सुना है कि तूने प्रतिज्ञा ली है कि कल के युद्ध में तू पांचों पांडवों को मार डालेगा। पांचों पांडवों का सफाया कर दूंगा कल के युद्ध में। करण। सुन मेरी बात। बोल। तू मतलब खातर तू मतलब खातर इस रिश्ते ने, मतलब खातर इस रिश्ते ने याद दिलावण आई। अपने दिल के टुकड़े ने मैं आज मनावण आई हो। अपने दिल लगावन आई। पांचों पांडव, हाँ। पांचों पांडव तेरे भाई हैं, मैं न्यू समझावन आई हो। पांचों पांडव तेरे भाई हैं, मैं न्यू समझावन आई। अरे मांग लिए क्या चाहिए तनै री? अरे मांग लिए क्या चाहिए तनै रे, मांग लिए क्या चाहिए तनै? तू तो खोल बता परेशानी। माता कह के बोल लाडले, हट ले तेरी बाणी हो। माता कह के बोल लाडले, हट ले तेरी बाणी। अगर तू मेरी माँ और मैं तेरा बेटा हूँ, तो एक बात और बता दे मुझे। बोल करण। कि उस दिन क्यों ना बनी माँ, कि उस दिन क्यों ना बनी माँ, जब दुनिया ने ठुकराया मुझे, सूत पुत्र कह करके गुरु द्रोण ने धमकाया मुझे, और आगे बढ़ के, फिर आगे बढ़ के दुर्योधन ने छाती से लगाया मुझे, और शूद्र नहीं राजा अंग देश का बनाया मुझे, देश का बनाया मुझे। शायद मुझे ऐसा महसूस होता है कि मेरे परम मित्र यार दुर्योधन ने मुझे अंग देश का राजा बना दिया, तो शायद तुमसे बर्दाश्त नहीं हुई ये बात कि एक सूत पुत्र राजा कैसे बन गया। ये बात नहीं है करण, मैं जिस कारण से तेरे पास आई हूँ, तो? वो कारण मैं तुझे बताना चाहती हूँ। किस कारण से आई हो? करण, हाँ। मैं तुझे बता चुकी हूँ। क्या? कि तेरी माँ ये कुंती है। मैंने सुन लिया कि कुंती। पांचों पांडव तेरे भाई हैं। वो भी मैंने सुन ली। तो ये भी सुन ले करण। लेकिन वो मजबूरी बता, वो बीमारी बता कि जिस बीमारी के लिए तू आई। करण, हाँ। पांचों पांडव तेरे सगे भाई हैं। तो? या तो युद्ध मत कर, और अगर युद्ध करना चाहता है, हाँ। तो दुर्योधन की तरफ से नहीं, हाँ। अपने भाइयों के साथ मिलके लड़। मैं नहीं चाहती कि तुम भाई भाई आपस में ए लड़ो। महारानी कुंती, ये अपने शब्द वापस लो। तुम ये भेद बता करके मुझे ये मजबूर करने के लिए आई हो कि करण को ये भेद बताऊं और करण दुर्योधन का साथ छोड़ दे? हाँ करण। नहीं छोड़ूंगा। लेकिन क्यों? नहीं छोड़ूंगा। मैं जीऊंगा तो अपने यार दुर्योधन के साथ और मरूंगा तो यार दुर्योधन के साथ। मुझे नहीं लेना कोई धर्म, धर्म अधर्म से मुझे कोई मतलब नहीं, लाभ हानि से कोई मतलब नहीं, बुरे अच्छे से मुझे कोई मतलब नहीं। मुझे तो अपने परम मित्र यार दुर्योधन का साथ देना है। जैसे वो मांगेगा मैं उसी प्रकार से साथ दूंगा, क्योंकि वो मेरा परम मित्र, मेरा यार है। नहीं करण, तेरा परम मित्र अधर्म की लड़ाई लड़ रहा है। मुझे कोई मतलब नहीं धर्म और अधर्म से, मुझे तो अपने यार का साथ देना है। मन्नै आज तलक अपने दर ते, मन्नै आज तलक अपने दर ते कोई खाली ना लौटाया। भीख घाल दे झोली में। तन्ने यो पल्ला फैलाया हो। भीख घाल दे झोली में मन्ने यो पल्ला फैलाया। जो मांगोगी वही दे दूंगा, लेकिन एक चीज नहीं दूंगा। क्या करण? तुम्हारे मांगने पर भी नहीं दूंगा। चाहे मेरी जान मांग लेना, मैं जान भी दे दूंगा। लेकिन साथियों, करण के क्या बोल थे, बोल अगर अच्छे लगे तो ताली बजाना। मैं दुर्योधन का साथ ना छोड़ूं, दुर्योधन का साथ ना छोड़ूं, जब मांग ले और बकाया। करण, मुझे और कुछ नहीं चाहिए। और चाहे दुनिया संसार ले ले, मेरी जान ले ले, लेकिन नहीं छोड़ूंगा दुर्योधन का साथ। करण, मैं तेरी माँ होने के नाते तेरे सामने हाथ जोड़ के विनती करती हूँ कि दुर्योधन का साथ छोड़ दे। नहीं छोड़ूंगा, नहीं छोड़ूंगा, नहीं छोड़ूंगा। छोड़ दे करण। नहीं छोड़ूंगा। छोड़ दे करण। नहीं छोड़ूंगा। ठीक है करण, अगर तू दुर्योधन का साथ नहीं छोड़ना चाहता तो ठीक है, ठीक। मत छोड़, मैं अब तुझसे नहीं कहूंगी। अच्छा। लेकिन सुन। सुनाओ। मैंने सुना है कि सूर्य निकलने से पहले जो भी तेरे दरवाजे पे आता है और आके अगर कुछ मांगे तो तू उसे खाली हाथ नहीं मैंने भेजता। खाली हाथ आज तक नहीं लौटाया और मरते दम तक यही प्रयास रहेगा कि ना खाली हाथ लौटाऊं। तो सुन करण, हाँ। अगर तुझे दुर्योधन का साथ देना है तो दे, लेकिन तेरे पास गुरु परशुराम के दिए हुए पांच बाण हैं, हाँ, हैं। जिनमें मेरे पांचों बेटों की जान है। अरे, आज तो उन पांचों बाणों का प्रयोग करने का समय आया है करण बलि के पास। अच्छा। आज रणभूमि के क्षेत्र में जाऊंगा और सबसे पहले पांचों बाणों का प्रयोग करूंगा। तो सुन करण, मुझे उन पांचों बाणों का दान चाहिए, वो पांच बाण मुझे दे। दान पांचों बाणों का चाहिए मुझे। बोल। तुमने आज एक तरफ यूं कहती हो कि मैं तुम्हारी माँ हूं और तू मेरा बेटा है, और एक तरफ मेरे साथ तुमने आज भी ये धोखा सा कर दिया। जब तुम्हें पता है कि करण के पास गुरु परशुराम के पांच बाण हैं, तो इन बाणों को आज से पहले ले जाती तो मुझे दुख और दर्द नहीं होता। आज इन बाणों का प्रयोग करने का समय आया, तो आज मौके पर तू भी इन पांचों बाणों क्योंकि आज ही वो समय आया है कि जब भाई भाई आपस में लड़ के मरेंगे। लेकिन एक बात और बता दे। बोल करण। कि इतने दिन के बाद मेरे पे तू दान मांगने आई है, काश कि तू आज से पहले ये दान ले जाती तो मुझे कोई दुख दर्द नहीं होता। कि इतने दिन के बाद मेरे पे तू दान मांगने आई है, और जिन बाणों पे गर्व मुझे वो बाण मांगने आई है। कितने बेटे हैं तुम्हारे? छह बेटे हैं। छह बेटे हैं। जब छह बेटे हैं तेरे, जब छह बेटे हैं तेरे, पांच के क्यों प्राण मांगने आई है, और बाणों का तो जिक्र, करण की तू जान मांगने आई है। नहीं करण। करण की तू जान मांगने आई है। नहीं करण, मुझे नहीं चाहिए। लेकिन जाओ, तुमने बड़ी उम्मीद के साथ करण बलि से पांच बाण मांगे हैं, चाहे कुछ भी हो, ये सूत पुत्र करण, जाओ महारानी कुंती, तुम्हें पांच बाण दान में देता। नहीं करण, मुझे नहीं चाहिए पांचों बाण, वापस ले ले ये पांचों बाण, और साथ में चाहे मेरी जान ले ले। अरे, इतने दिनों के बाद मैं मिली तुझसे, लेकिन जब से तेरे पास आई हूँ, एक बार भी तूने माँ नहीं कहा करण। बस एक बार माँ कह दे करण। अरे दुर्योधन का साथ ना छोड़ूं, दुर्योधन का साथ ना छोड़ूं, जा मांग ले और बकाया। मेरे बेटों की जान बख्श दे, कर दे मन का चाहया। ओ, मेरे बेटों की जान बख्श दे, कर दे मन का चाहया। और कलम उठा हरे राम बैसोल। कलम उठा हरे राम बैसले, कलम उठा हरे राम बैसले, तू लिख दे धर्म कहानी। माता कह के बोल लाडले, हटके तेरी वाणी हो। माता कह के बोल लाडले, हटके तेरी वाणी। की। माता कह के बोल लाडले।